मैं गांव के सरसों कटा गइल बा आ एगो हमार मरद बा कि कहला पे सरसों काटे के ना लेकिन सुनाई ना देला लेकिन जा तानी हमहू का हो भौजी का हाल बा हो का हाल बा चलो बतावा तनी का हाल बा हो चलो बतावा तनी का हाल बा अब बतावा तनी कि का हाल बा ई घर लेके गुल हो अरे भौजी गोड़ पर तार गिरत नहीं अरे होता हटा ना अब बतावा तनी हे भौजी हम ना पूछब एबरा हाल ना पूछब हो ए ना पूछब ए अब ना हो ए भौजी ना ए दादा तार गोड़ पर गिरत नहीं बाबू ए भाई हमारे गोड़ भौजी हो भौजी अरे छोड़ दे क्षमा कर हम पूछ देने गलती कर देनी हां हमार गोड़ ए भौजी छोड़ ना भौजी ना हो ए बाबू रे बाबू मर के भो दादा अरे ना होता दादा मर के ना आवे ना हम अरे दादा हो दादा भागे दे तके भागे दे बरा बाबा हाल कर अरे भौजी मोर जा आज के दिन से रोज हाल पूछिया हमार ठीक ना हम हाल पूछावे एकदम बेचैन बनी ठीक बा लहई अपन आज के दिन से रोज हमार हाल लेत रही है हाल चाल बतावत रहब हम आके एमा ठीक बा ठीक ना करू तू हम कहता नहीं काहे ना ठीक कहनी है हैं काहे ना ठीक कहनी है हाल चाल पूछता ना तो हाल चाल चलो बता देनी बढ़िया से और हाल चाल बताई दे आवा और रही आवा बाप रे बाप आवा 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 और हाल चाल बताई याद रहे छिन तो आज के दिन से हाल चाल ना पूछबा कहतही बेटा का हाल चाल बा भौजी एक मिनट में बेटा का हाल चाल बा भौजी हैं हाल चाल ले तरन आवत हाल चाल लिवावा तनी काहे घबरा तला जा बड़ी भइल बड़े हाल चाल वाला हमार मर्द हाल चाल पूछते नहीं कि भलवाना हाल चाल पूछे चल मर्द के खिस तोहरे पे उतरल है आज के दिन से याद रहे तो हाल चाल ना पूछबा कि हाँ भौजाई के हाल चाल का होखेला याद रहे कि हाँ भौजाई के हाल चाल बढ़िया से पूछ देनी है हरामी लोग कहीं के जानतन जे कि माँ उमा के बनैले बन हाल चाल पूछ दे